के रह्या? क्या कहा? आप शहर में जाण की कहो थे। तड़के जांगा भाई, आज वो संजय नै किमे काम पड़ गया था। अरे एक काम कर, मेरे सर में दर्द हो रहा है, दो घूंट चा बणवा दे, अदरक गिरवा दिए। के बात होगी? अरे बात क्या होगी, तड़के का है, कह दी ना, चा बणवा दे। ठीक सै, बणवाऊं। काजल, ए काजल। हाँ माँ। बेटा, तेरे बाबू खातर एक घूंट चा बणा दे और अदरक थोड़ी ज्यादा गेर लिए। ठीक है माँ जी, बणाऊंगी। बेटी, थोड़ी ही अदरक बत्ती गेर लिए। ठीक है बाबू। एक आधा काम तू भी कर लिया कर, सारा का सारा काम ही बहू पै करवाए जा तू। तो के हो गया, आप्पे तो कह्या करो, काजल बढ़िया चा बणावै है। अरे तो फेर इसनै दिन के होए हैं, बेचारी नई नई आई सै, तू सारा का सारा बोझ काम का इसके सर के ऊपर गेर दे है, हैं? अच्छी बात सै? फिर घर में काम ए कितना सै, घर घर का काम करै, बाहर भीतर का तो मैं ही करूँ सूं। अम्बे तू के करै इसा, तू खेत बाह खावै है, कुछ भी तो ना करती, खाट के जी पै बैठी रहै 24 घंटे तू। आपनै के मैं बैठी हुई सुहाऊं सूं? ले भाई, इसनै थोड़ी ही कह दे, मुंह बणा कै चाल पड़ै है। असल में इसनै बात आ रही है, या बहू आगी ना, इसनै काम तो करणा पड़ता कोन्या। सुस्ता जा है, खा जा है, बस तीसरा काम नहीं, जी से ले रही है। ए बेटा, अदरक थोड़ी ज्यादा गेर लिए, तेरे बाबू नै कम अदरक की चा पसंद कोन्या। ठीक सै माँ। अच्छा, किसका फोन आ गया? घर तै है माँ, शायद मेरी माँ का फोन पाया होगा। बाद में बतला लिए, पहले चा बणा ले। ठीक है। मनोज। हाँ बाबू। बेटा, कॉलेज में नहीं गया तू? छुट्टी सै बाबू आज की। छुट्टी? भाई, वो किसा कॉलेज सै तेरा? तू तो मेरे यार घर में घणा रहै है, कॉलेज में जांदा ए कोन्या तू, तेरी तो छुट्टी बाध रहै है। हाँ वो बाबू, कई दिनां में तो एक छुट्टी हुई है यार। भाई, मन्नै तो तू आड़ै चक्कर काटता दिखे जाए। एक काम करिए। हाँ। भाई, घेर में जाइए, घणा डंगा जाम रहा है। एक बार उन्नै कहता आप पाड़िए, अर नहीं तो कोई बंदा लाकर उसनै सारे नाज सांझ ती साफ करा दे। कोई ना, करवा दूंगा बाबू मैं। हाँ। सही बन रही है के? तन्नै बणाई है के? ना, बणाई तो काजल नै है, मन्नै तो बताई बताई है बस। चाय तो बहुत बढ़िया बन रही है भाई, तेरे पै तो इसी कदे आज ती बणी भी कोन्या। रहण दे, सारी उम्र मेरे हाथ की चाय पी है आपनै, इब चोचले करके दिखाओ सो। ठीक सै बेटा, घलवाऊं रोटी। ले घलवा दूं। क्या भाई? रोटी खा लूंगा बाबू, फिर करवाऊंगा वो काम, हैं? ठीक सै भाई। हे बहू, यो कप ठा ले जाइए बेटी। के करै बेटा? आपके बेटे की रोटी पैक करूं माँ जी? ल्या, यो तो मन्नै दे दे अर मनोज की रोटी घाल दे बेटा। अच्छा, घालूं हूँ माँ। ठीक सै। तेरी माँ का आया होगा? हाँ माँ। तो इन तै कह दे ना, वारी से कर लिया करें, यो तो काम का टाइम हुआ बेटी। ठीक है माँ जी, कह दूंगी मैं। आप चलो, मैं रोटी घाल ल्याऊं मनोज की। ठीक सै बेटी, घाल ल्या। ले बेटा, तेरा टिप्पन। वा कड़ै गई? वा मनोज की रोटी घालण लाग रही सै। अच्छा। हाँ रे बेटा। एक बात बता, काजल बोलण बतलाण में, काम धाम में किसी है? माँ, पाछी तो तन्नै बेरा, तेरे धोरै रहै सै, तू बता। बेटा, मेरे का तो ठीक ए सै, बोलण बतलाण में भी अर काम धाम में भी। बस माँ, तेरे समझ में आ री है, तो फिर मेरे के दिक्कत सै? अर मन्नै तो आते ए समझा दी थी, मेरे माँ बाप की सेवा में कोई कमी नहीं रहनी चाहिए, और बाकी थम रखोगी, उसी रहेगी। बेटा, आजकल का जमाना बड़ा खराब सै। सासू सुसरे की कितनी अच्छी ढाल राख लो, किसे ना किसे की सीख बिगाड़ ए देवै बहुआं नै। एक बात बताऊं माँ, इस घर की मालिक भी तू ही सै अर चौकीदार भी तू। अर अगर घर में बताण दे, किसकी सीख मानेगी, बता? बेटा, न्यू किसे के ऊपर आपां पाबंदी भी कोन लगा सकते। कद तक रोकांगे किसे नै बोलण बतलाण तै आपां? ठीक सै माँ, जो होगी देखी जागी, अर टेम पर संभाल ल्यांगे। ये बिना बात के लेक्चर है ना, सुहांदे कोनी। ठीक सै। ये मैं जाऊँ, लेट हो गया माँ। तो ठीक सै, चला जा, कुण नाटै तन्नै। ल्यो, और किमे भी ले आऊं के? लस्सी और है तो भाभी, लस्सी भी ले आओ ना। लेके आऊं। ल्यो। एक बात बता भाभी। हाँ। सब्जी किसने बनाई? मन्ने ही बनाई है, के हो गया, अच्छी ना बन रही? ना भाभी, बढ़िया बन रही है। जब ए तो बूझूं हूँ, अर माँ तो न्यू ही फीकी फीकी सब्जी बना दिया। अरे, मैं फीकी सब्जी बनाऊं हूँ? थोड़े दिन पहले तो नू कहंदा हांड्या करता कि मेरी माँ इसी सब्जी कोई ना बना सकता। ना माँ, एक नंबर की बना रखी है, चाहे खा के देख ले। काम कर ले। हाँ, ये तेल मसाले ज्यादा गेर दे सैं अर वे थमने स्वाद लागे सैं, अर फेर नू कह दो सो सब्जी बढ़िया बन रही सै। ना माँ, सच में बढ़िया बन रही है। अरे बेशरम, माँ की बुराई करनी जरूरी होवे के? माँ, इसमें के बुराई होगी? अर फिर मन्ने के बाहर आळां तै बताई के जिता? हाँ, बाहर तो ना बताई, फिर इसके आगे तो कह दी, इसने किसे आगे बता दी तो और। ना माँ जी, मैं किसे ने कोन्या कहूँ। अर मनोज तो आज मजाक कर रहा है, काल तो मेरे तै कहवे था अक माँ जिसी सब्जी तो तन्ने कद्दे भी बनाणी कोन्या आवे। रहण दे, रहण दे, घणी मेर ना लेवे इसकी, ना तन्ने यो नुए दुखी करेगा। इसमें दुखी के होणा है माँ जी, काम तो करना ही है, फिर चाहे राजी राजी कर ल्यूं अर चाहे दुखी होके। इसकी मेर ना लेवे घणी, काल ने मेरे से शिकायत ना करिए। भाभी, माँ तो न्यू ही कहे था, एक रोटी और ले। ले आऊं। हेलो, हाँ माँ, मैं एक बार काम लाग रही हूँ, फ्री होके बात करूँगी तेरे ते। ठीक है, ठीक है। बता, आधा दिन जा लिया, के इब ती टाइम ना लाग लिया है, कित बड़ रही है इसी। के बात? क्यां का हिसाब किताब लाण लाग रही है? काजल का। काजल का? काजल ससुराल में बैठी है, हिसाब किताब आड़े जोड़े सै। तड़क्या का 10 बार फोन कर लिया, एक बार ठाया है बस, और उसमें भी न्यू बोली, अक माँ फेर बात करूंगी, इबे टाइम ना है, काम लाग रही। तो उसने कितना काम हो गया है, बेटा ड्यूटी जा, मनोज कॉलेज में जा, और घर के 100 काम हो गया है, के करे बेचारी? अच्छा, परेशान भी ना हो, छोरी की के हालत हो रही है? अच्छा, के हालत हो रही है, बताइए। आप तो न्यू कहो थे इसा बढ़िया खानदान है, काजल मौज मारेगी, या मौज सै उसकी। खानदान में के कमी सै? बढ़िया बटेऊ नौकरी लाग रहा, 7-8 किल्ले जमीन सै, दो प्लाट पड़े, बढ़िया कोठी बना राखी सै। अच्छा, या दौलत के काम आई? काजल तो मजदूरां की ढाल काम करे है उड़े। अरे बेवकूफ वाली बात ना करे, घर घर का काम करना पड़े है, कौन सा उस पे बाहर का करवावा होवे? घर घर का काम थोड़ा ना होता, अक उसके एकली के ही लिख रख्या है। और कौन करवावे? क्यूंकि सासू भी तो है, वो हाथ क्यों ना बटाती? और आप कहते क्यों ना फिर? देख स्याणी, ये उनके घर का मैटर है, सुन गई मेरी बात? किम्मे काम करवाओ चाहे किम्मे ना करवाओ, काम के बारे में कहंदा अच्छा लगूंगा के? मैं कोनी कहूँ, कोई पागल थोड़ी हूँ। हाँ, दुख हो उसने हो, कोई तकलीफ हो, फिर तो मैं कहंदा अच्छा लगूं। हाँ, पागल तो मैं ही हूँ, मन्ने नहीं बेरा था अक मेरी छोरी की या दुर्गति होवेगी। ठीक सै, कोई बात कोनी, मन्ने भूख लाग रही, रोटी ले जा घाल के। बस, न्यू बातां ने टाल दे है, छोरी के बारे में कुछ नहीं सोचना। छोरी ने के दुख सै उड़े, सब के ही मौज रही। मनोज कित सै? भीतर लेट रहा है। तो उसने कह दे, एक बार घेर कान्या जा आवैगा, साफ सफाई कर आवैगा। साफ सफाई क्यां खातर? ओड़ंगा पाड़ देगा, उड़े पूली नहीं गेरनी। ना, इबकर घेर में कोनी गेरां, उड़े गेरांगे जड़े पहले गेरा करते। तू बावली है, जब म्हारे धोरे जगह रही, दूसरे का स्यान लेना जरूरी है? ठीक सै, मैं कहूँ छोरे ने। मनोज, मनोज रे। हाँ माँ। आइए बेटा एक बार। उससे कह दूंगी, कर आवैगा वो। हाँ माँ। अरे छोरे, तेरा बाबू नू कह सै, घेर की सफाई कर आइए। ओहो, भूल गया था मैं तो, बाबू ने पहले भी कही थी, जाऊँ। फिर तू भी चल आएगी माँ? ना बेटा, मैं कोनी जाऊँ, काजल ने ले जा। क्यों, तेरे के हो रहा है? आपने तो बेरा ही सै, मेरी आसंग कोनी रहंदी, मेरे देही में दर्द हो रहा सै। ठीक सै बेटा, फिर एक काम कर, जा वो बहू ने ले जा। ठीक सै, तो ले जा। चैन ए मजाक, आराम आवैगा तेरे, मन्ने लाग गया इसा, है ना? के बोले जाओ, आपने के बेरा कोनी मैं कितनी बीमार रहूं हूँ। हाँ, बहुत घणी बीमार रहे, तने सारे डॉक्टर के घर भर दिए, मेरा खाली कर दिया। जा, बाल चाले हाड़े, जा भीतर जा लोट ले थोड़ी बार। ठीक सै, तन्ने सुहावे कोनी कदे भी। हेलो। हेलो। बाबू, राम राम। हाँ काजल बेटी, ठीक ठाक सै ना? हाँ बाबू, और आप ठीक सो? हाँ, मैं भी ठीक सूं। तेरे सास ससुरे ठीक सैं के? हाँ बाबू, सब ठीक सैं। माँ कड़े गई? ए बेबे, खुड़का सा हो रहा है, चटनी बनांदी होगी। माँ ने कई फोन कर लिए, किमे काम था के? ए के काम होता उसने, सारा दिन खाली पड़ी फोन पे लागी रहे सै। बेरा ना, कई फोन मिला लिए। ए बेटा, मैं बताण लाग रहा, तेरी मौसी का फोन कोनी आया होगा आज, ना तेरे तै कित बात करण की फुर्सत सै उसने। मैं भी काम में लाग री थी बाबू। ए ठीक है बेटा, तू कर ले काम, वा तो ठाली सै। अच्छा। भाभी, बाबू ने कही थी घेर में जाणा है, साफ सफाई करणी है। ठीक है बाबू, मैं एक बार काम निपटा आऊँ, आके बात कर लूंगी माँ तै। ठीक सै। आ जाओ। किसका फोन था? काजल का था। काजल का? हाँ। फिर काट क्यों दिया? मेरे तै बात क्यों ना करवाई? अरे उसकी सासू ने कोई काम बता दिया, घेर में गई वा। देख लिया, आप तो न्यू कहो थे अक घर घर का काम करवावे हैं, इब घेर का भी लाग गे करवाण। ज्यादा वहम ना रखा कर, कितने काम करवा और कितने भेजे, तू क्यों टेंशन ले रही है? और जा रोटी घाल ल्या, मन्ने भूख लाग रही है, और दही जरूर ले आइए। दही? दही तो मेरे ध्यान ना रही जमाणी। ध्यान तो तेरा किधर है था? सारा दिन तो फोन में रहता रहा ध्यान। तन्ने तो सारी हाण ये बात करनी। बात करनी। भाभी। हाँ। तू आराम कर ले, यो काम तो मैं कर लूंगा। ना ना, नू किस तरह आराम कर लूं? बाबू ने मैं काम करने खातर भेज राखी हूँ। फिर बाबू कोई सा उरे देखण आवैगा। तो बैठ जा, कर ले आराम। मैं दुखी ना होती, मन्ने सारा काम करना आवे है। अच्छा, सारा काम आवे है? तो मैं कौन सा शहर में तै हूँ, गांव में तै हूँ मैं भी। ले तो फिर सारा काम आवे तो मैं बैठ जाऊँ। देख कितना शाणा बने है, चुपचाप पहला काम कर ले। ले, इब्बे तो खुद कहवे थी मन्ने सारा काम आवे है। ठीक सै तो, मैं तो या चाली, इब बता के आऊंगी बाबू ने, अरे, अक के बात हुई है। सीरियस होगी भाभी तू तो, करूँ। ध्यान कोनी तेरा भी काम में, नीत तो किते और ही रहे है। ध्यान, सारा ध्यान। देख आड़े तो छोड़ दिया, दाऊं तरिया कर ले। दिखे सै भाभी मन्ने, मैं अपने आप कर ल्यूँ। हेलो माँ, राम राम। राम राम तो तेरी ठीक सै, तड़के के कितने फोन कर लिए मन्ने। माँ के करूं, काम ही ना निपट्या सै। इब तो तेरा काम ना निपट्या है, टाइम देखिए एक बार के हो रहा है। माँ घर का तो निपट गया, इब एक बार घेर में आ रहे हैं। बता, घर का भी तू करे और घेर का भी तू करे, फिर वे सारे के करे हैं? माँ मनोज आ रहा है, मेरा देवर, हम दोनों ही लाग रहे हैं। आज छुट्टी होगी, ज्यां तै आ गया होगा। तड़के कॉलेज में जागा, जब देखे तेरी ये रेल बनेगी। किसी बात करे सै माँ? देख काजल, मन्ने तू समझा के भेजी थी, जितना तू दबेगी ना, उतना ये दबावेंगे। तो और के करती माँ? करना के है, नाट जाती, कोई भी बहाना बना ले रे। पर माँ। पर वर कुछ ना है, मैं तेरे भले की कहूँ हूँ। इब तई तो तू घर का करे थी, इब घेर में जा ली, तड़के खेतां में घाल लेंगे, बटेऊ उड़े नौकरी करे जागा और तू आड़े धंधा पीटे जाइए। माँ एकली थोड़ी करूँ हूँ, बता तो दी, मेरा देवर भी आ रहा है। कर ले ना भाभी इबे, ना फिर मन्ने बाबू तै बतानी पड़ेगी। कौन बोल रहा है यो? मनोज है माँ। इन्हें बोलण का सहूर है कि ना है? और तू भी न्यूए सुनन लाग रही है। तेरे तै छोटा है यो, इसके ब्याही ना जा रही। धमका दिया कर ठा के, ना काल ने तन्ने ही सेधैगा। कर ले भाभी इबे। 2 मिनट रुक्या ना जाता, दिखता कोन्या मैं फोन पे बात करने लाग रही हूँ। इतनी छो में क्यों आ रही है भाभी? तो तन्ने दिखता कोनी के, जब मैं फोन पे बात करूँ, या तेरी तमीज है बात करन की? मेरी माँ का फोन आ रहा था। तो भाभी, मैं तो मजाक में बोला था। आइंदा मेरी गेला इस तरह बात मत करिए और ध्यान में राखिए इस बात ने। भागवान, आज तै बाजरे की खिचड़ी बणा ले नै, कई दिन होगे जी कर रह्या है। घणे ही झंझट हो जाए खिचड़ी बनाण में। के झंझट हो जा है? बाजरा कूटणा है, रांधणा है, बणगी खिचड़ी। हाँ, बणगी खिचड़ी। उखळ मूसळ बजाणा मेरे बस की बात कोन्या। भाई, तेरा भी कसूता रासा है। इतने दिनां में तो तेरे ती एक काम कही थी अर तू आज नाटगी। भाई, के इलाज हो तेरा? ठीक सै फिर, इतने छोह में क्यां तै आ रहे सो? कहूँ हूँ मैं काजल नै। छोह में भी मैं ही आ रह्या सूं। घर का मर्द माणस, एक काम कह दे, वो काम नहीं हो कह दे, बता के। के कर रही है? माँ, सब्जी काटूं हूँ, सब्जी बनाऊंगी। इस सब्जी नै तो छोड़ दे, एक काम कर, बाजरा कूट ले। के हो गया माँ? तेरे बाबू का खिचड़ी खाण नै जी कर रह्या सै, फिर नू है कूट देगी ना तो बणा दिए। माँ, तू ए कूट ले ना बाजरा तो, मन्नै आता कोन्या। ए, इसमें के मंत्र पढ़ने सै? बाजरा कूटणा सै, रांधणा सै। माँ, मन्नै कदे बणाई कोन्या बाजरे की खिचड़ी। एक बार बणाई थी, उसमें किणकी चढ़गी, किसे नै खाई ए कोन्या। ढंग तै कुटेगी नै तो कित ना किणकी आवै। नू ए तो कहूँ सूं माँ, बाबू खावैगा खिचड़ी, जै किमे गड़बड़ होगी ना तो मन्नै सुणावैगा। ए, के गड़बड़ होवै थी? मनोज तै कुटवा ल्यो नै, वो के करै है? सही कह सै, उसे तै कहूँ दिखां। हाँ माँ। के बात है भागवान, न्यू क्यूकर गुमसुम आके बैठ गई तू? के बताऊं, मनोज तै खिचड़ी कूटण खातर कही थी, साफ नाटगी। नाटगी? क्यों, के बोली? न्यू बोली, मन्नै कोनी कूटणी आती, किणकी हो जा सै उसमें। अरे तो फिर के बात होगी? सही कहा अगली, जब उसनै कोई काम नहीं आंता तो अच्छा सै पहले ही नाटगी। इब वा सारे कुणबे का बाजरा रांध के धर देगी, किसे नै भावै हाथ नहीं, खामखा नाज का को नाज होगा, के फायदा सै? मन्नै तो नू अजीब सा लाग्गै है, पहली बार काम नै नाटी है वा। तो फिर तन्नै पहली बार उस ती इसा काम बताया है, अर क्यां तै इतना दिमाग चलावै है? तू एक काम कर, इन्हां हाथां नै चला ले, अर जा तू ए कूट ल्या। ना, मेरे बस की कूटणा कोनी। भाई, और कौन कूटेगा? मैं मनोज नै कहूँ हूँ, वो कूट देगा। हाँ बे, वो करेगा न्याल। आज तै पहले भी कई बार कूट ली ना उसनै, इसी आज कूटेगा। हाँ, कूट राखी सै उसनै पहले। ठीक। मनोज रे, मनोज। हाँ, माँ। बेटा। हाँ। एक काम कर दे। के? भरतू और कै जाकै नै अर बाजरा कूट ल्या। के माँ? भाभी तै कह दे ना। बेटा, कही थी, उसनै कूटणा कोनी आता। ठीक सै, जाओ। अरे वो बाजरा किधर है फिर? रसोई में धरया है, काजल नै बूझ ले। भाभी। तू एक काम कर, इसकी गेल चली जा, जा। तू इसनै बताए जाइए, अर यो हाथ चलाए जागा, जा। तन्नै के मैं कदे बैठी सुहाऊं हूँ? बात मरवा लो इन पै कितनी है माँ बेटा पै, इन पै काम नहीं हो के देता। छोरा न्यू कहे, बाजरे का के करोगे? न्यू तै बहू कहे, के करोगे? बताओ, बाजरे की खिचड़ी बना रहा, जा कुटवाऊं के परांठे बनवाऊंगा बाजरे के? ना माँ, फिर सब्जी का के करूंगी? जै सारा कुणबा बाजरा ही खावैगा तो। भाभी। सब्जी फ्रिज में धर दूंगी सवेरे। वो बाजरा कड़ै धरया? मन्नै के बेरा, देख ले, अड़ै धरया होगा किते। मनोज सै माँ, बाजरा पूछै है। अरे छोरा, घणी ए देर लगा दी, के बात, मिला कोनी? मिल गया, देर लागी थी ढूंढण में। ढूंढण में? तो काजल तै बूझ लेंदा। भाभी, भाभी तो फोन पे बात करै अपनी माँ तै। अपनी माँ तै बात करै है? के बात? सब्जी सुब्जी ना बणांदी वा? सब्जी? सब्जी क्यों बणावैगी? माँ तो न्यू कहती कि सारा कुणबा खिचड़ी खाणे की कहे है, सब्जी नै फ्रिज में धर दूंगी। तू भी खा लेगा खिचड़ी? जो सारा ही कुणबा खावैगा तो मैं भी खा लूंगा। ठीक सै भाई, खा लेगा तो चाल कूटण खातर। चाला है भाई, एक काम का केस बणा दिया दोनों माँ बेट्यां नै। रासे हो जा, एक काम कह दो इन्हें दोनों के जी नै। सही करया तन्नै, मेरी मानेगी तो ए ठीक रहेगी। माँ, कदे उसनै बेरा लाग जा अर वो छोह में आवै। क्यां का बेरा पाट जागा ए उसनै? इसा के कर दिया तन्नै? मन्नै तो डर सा लाग रहा है। अर बटेऊ तै भी घणी डरण की जरूरत ना है, अपणे हक की बात तो कही ए जावैगी। मन्नै कह दी ना, मैं रही, तन्नै डरण की जरूरत ना है। किसनै लड़ना सिखावै सै? ठीक सै, तेरा बाबू आ गया, फेर करूँ हूँ मैं फोन। किसका फोन था? काजल का? हाँ। डरण वरण की के बात थी? किस तै डर लागे उसने? कुछ ना, म्हारी माँ बेटियां की बात थी। अच्छा, इसी कितनी की बात करे छोरी तै? उन्ने थोड़ा बहुत काम भी कर लेने दिया कर। देख, मैं कितने एक फोन करूँ हूँ अर हालचाल तो बुझ्या ही जागा। एक एक घंटे में हालचाल पूछ्या करे के? थारे बेरा ना के दिक्कत है मेरे फोन करण तै? मैं डोबरे ने फोड़ दूंगा, सारा दिन चटर पटर लागी रहे है। ल्यो, फोड़ द्यो, जै इसते इतनी ये दिक्कत है तो। हाँ, फोड़ दूंगा तो मन्ने बेरा, खर्चा ही मन्ने भरना पड़ेगा। न्यू करनी है आपने तो सारी हाण। नहीं है, 24 घंटे के फोन के हो गया। काजल, ले बेटी बाजरा बना ले। माँ, थम बना द्यो ना, मैं तब तक इनका प्रेस कर दूंगी, इनने कल पहर के जाने। बेटी तो कूट भी ल्याई, इब तो बना ले। माँ, मेरे थोड़ी लिख रखी है, तू भी तो कर लिया कर कुछ काम। मेरा मतलब है, आप बनाओगे तो अच्छी बनेगी, मेरे पे तो इसी बने भी कोन्या। बता, कुटा कुटाया बाजरा देण लाग रही सूं, इब्बी भी ना बने। के हो गया इस बहू के? कल तक तो ठीक थी। के बात है, आज क्यूकर ठाली बैठी है? ठाली कित, इब प्रेस करके धरे हैं लत्ते, आराम करण लाग रही हूँ। तो रोटी टुक्का बना ले, सब्जी बना ले। बाजरे की खिचड़ी बनेगी आज, माँ रांधण लाग रही है। बाजरे की खिचड़ी? हाँ। अरे, जै किसे ने ना भांदी हो तो? पर माँ तो नू कह थी सब खा लेंगे। जा तो, मेरे खातर पाणी लिया। माँ तै मंगा लो ना जी, मैं इब तो बैठी हूँ काम करके ना, आराम कर लूँ थोड़ी सी देर। माए, ए माँ, पाणी लिए। घणी थक रही होगी ना? ले बेटा। माँ, काजल के कह री है, आज खिचड़ी बनाओ है? बेटा, तेरे बाबू का खिचड़ी खाण का जी था, जा म्हारी बना दी। तो माँ, काजल तै कह देती, तन्ने दुखी होने की जरूरत थी? किसी बात कर रहे हो जी? अपने परिवार खातर खाणा बनाण में कोई दुखी होया करे भला? अरे मैं तो नू कहूँ था, इस बहाने तन्ने बनानी आ जाती, तू भी सीख लेती। ना जी ना, मन्ने यो अड़ंगा पसंद कोनी, ना तो खाणा अर ना बनाणा। तेरा कहने का मतलब के है? हम अड़ंगो खावां हां? ना, मेरा तो मतलब यो है कि किसे किसे ने पसंद होवे है माँ, थमने पसंद है तो थम खा ल्यो। आई बेटी, जब ना पसंद था तो तेरे खातर, राज खातर किमे और बना लेती। माँ, जब सारे खा लेंगे तो खा लेण दे ने, अर जिन्ने नहीं खाणी वो अपने भाई ने खिलाओ। हाँ, मैं तन्ने बहुत भोली समझा करती, देख ले बेटा राज। कोई बात ना माँ, तू जा, इसने मैं देख लूंगा। के था यो? यो के तरीका था बोलने का माँ तै? तरीका के था? माँ ने मेरी फिक्र कोनी, तेरी फिक्र थी। मेरे खातर तो दिन की रोटी धरी है, खा लूंगी मैं अपने आप। देख कितनी बोलण लाग रही सै। माँ सही कह थी, मैं तो तन्ने भोली समझा करता, पर। पर? पर के जी? किमे कह दिया तो मैं बदमाश, बेअकल की। देख कितनी आग लगी है माँ बेटे के। इब भी तेरी जबान तर तर चालण लाग रही सै। एक काम करो, मेरी जुबान ने काट द्यो, बोलण ना दो मन्ने कुछ भी। बोल पड़ूं तो गंदी मैं। फालतू ना बोले, मन्ने इसी कोई बात ना कही सै। ना कही सै तो कह ले, कह ले। मन्ने बेरा है तेरे मन में वाए बात आ रही सै। तू चुप हो जा, नहीं तो मैं। मार, मार ने, मार ए ले आज। मन्ने बेरा था यो ही होणा है, अर मैं इब आड़े कती भी ना रहूं, सवेरे अपने घर आ जाऊंगी। माँ, तू सही ए कहवै थी, वे तो मन्ने घणे दुखी राखे हैं। अर आज तो राज ने। के राज ने? राज ने मेरे पे हाथ ठाया। के? तेरे पे हाथ ठाया? हाँ। उसकी इतनी हिम्मत, मैं बताऊंगी उसने। काजल, सब ठीक तो सै? सब ठीक होता तो ये काम ना होते। के हो गया काजल, के कर दिया? मैं के कहूँ थी आपने, अक वे छोरी ने घणी दुखी राखे हैं। अर आज तो राज ने इस पे हाथ भी ठाया है। अच्छा, हाथ ठाया सै? और के, इब आप बताओ, के कसर रहगी? जब पीहर जड़ में ना हो, तो वे के रा के करें? इब के देखो हो, करो किमे। अरे के करूं? कुछ मत ना करो, पर मैं भी काजल नै उड़ै कती नी घालूं। उनकै इसी अक्कल लाणी है कि सारा का सारा कुणबा याद राखैगा, मेरी छोरी नै दुखी राखै। तू रोवै मत ना बेटी, तेरा बाबू चाहे कुछ करियो चाहे ना करियो, पर तेरी माँ तेरी गेल है। काजल, ए काजल। उरै आ बेटा, चल मेरे गेली चल। कड़े लेके जाओ इसने? कड़े लेके जाऊं सूं? आगला के लेके जाऊं सूं। के करोगे? अरे नू चुपचाप थोड़ी बैठा जा है, किमे न किमे फैसला करके आऊंगा। उन्नै अच्छी सुणा के आइयो, कदे उड़ै जाके अपणी में कसूर काढण लाग जाओ। अरे मन्नै बेरा है के करणा है, अर तू भी चाल गेली, तेरी भी भड़क लिकड़ जाएगी। हाँ, यो ठीक रहेगा। आप पे ना कही जागी, तो मैं तो अच्छी ही सुणा आऊंगी उननै। ठीक सै, चलो। चल बेटी। आजा बेटा। अरे तो फिर तमने यो कलेश इतना बढ़ावण की जरूरत के थी? हमने कड़े बढ़ा राख्या सै, वाए बढ़ा रही थी कलेश नै तो। हम्बे, ये छोटी मोटी कहाणी हर घर में होया करे। इसका मतलब न्यू थोड़े ना है, ठा के अपणा झोला झंडा अर अपणे घर कान्या हो ले। तो बाबू खुद देख ल्यो आप, किसकी गलती है फिर? भाई, गलती तेरी के कोन्या। पहली गलती तो तेरी या है, उस बहू नै तू छोह में क्यों आया? अर दूसरी गलती तेरी या है, अक वा जा थी तन्नै रोकी कोन्या वा। तो और क्या करता बाबू? और के करता? अरे उसनै समझाता, उसनै रोकता, मनाता। तन्नै बेरा सै, घर की बात इतने घर के भीतर रह्या करे ना, इतने ठीक रह्या करे है। देहळ तै बाहर बात जांते बदनामी सिर बण जाया करे। अरे क्यां तै तम दोनों ढूंढा की इज्जत का बट्टाला होण पै लाग रहे सो। बाबू, इसा काम तो मैंने कोई करया कोनी कि किसी की इज्जत नै खराब करे। भाई, बेशक थारी कोई भी गलती ना हो, अगली अपणे घरां जा ली, वो अपणी ओड़ तै के बेरा के के बात बणा के बतावैगी अपणे माँ बाप नै। गलती किसकी बाजेगी? म्हारी। अर तू मन्नै एक बात बता, काल ताईं तन्नै वा कती अच्छी लाग्या करती, सारे काम ठीक थे, इब के एकदम आंखी चीख गई, इब के हो गया? हाँ, तो काम करया करती जदे बड़ाई करया करती मैं उसकी। मन्नै के बेरा दो चार दिन तै उसकै के हो गया था। अर उसकी गलती काढण तै पहल्यां अपणे कान्या भी देख लिया कर तू। तन्नै भी कोई ना कोई इसी ऊंच नीच की हरकत करी होगी, जब उसनै इतना बड़ा कदम ठाया है यो। माँ सही कहै सै बाबू, पहला तो भाभी सही रहा करती अर हांसी मजाक भी उठ्या करती, पर काल। के काल है? काल बाबू घेर में मन्नै मजाक कर दिया था, एकदम भड़क के पड़ी। अर फिर आए बाद रसोई में भी गया था, रसोई में फिर नू ही बोली। अरे तेरे में अक्कल की कमी सै के? देवर भाभी के मजाक दायरे के होया करे सैं, तन्नै किमे न किमे ऊंच नीच कही है उसतै। या कोई बात थोड़ी ना होई, देवर भाभी के तो मजाक बणे ही सैं। असल में कसूर किसे का कोन्या, यो कसूर सारा बखत का है। जब बखत बदल्या करे ना, जब न्यू बदल्या करे। अर मैं तै न्यू सोचूं हूँ, वो बेचारा चौधरी के सोचता होगा म्हारे बारे में, के इज्जत रह गई होगी उसकी आंख्यां में मेरी। आया था फोन उनका। फिर तन्नै के कही? मन्नै बता दी सारी बात। बोले करूंगा काजल तै बात। ठीक सै भाई, कोई बात ना, करो अपणे मन की। मेरा तो सिर पाट्या जाण लाग रहा भाई। मैं चाय बना कर ले आऊं आपका खातर। जै न्यू काम तू बखत पड़े पै करण लाग जा है, जो करी भाज के गई है, कसूर में आए पाछे तो तू काम के भाज भाज लिपटे जाके, और जब जरूरत हो, जब तेरे पै फली नहीं फोड़ी जानती। बाबू, छोह में ना आवे, म्हारा कोई कसूर कोनी, वा नकटी हो रही कती। हाँ, ठीक सै भाई, कोई बात ना, बिराणी जाई सै ना, उसका कसूर काढ ल्यो सारे, पर मैं थारे की तरियां कोन्या, सारे के सारे एक गुट में लाके एक जणी के पाछे लाग लिए। के कसूर सै उसका? सारा काम टाइम तै उठ के कर दे है, यो ए कसूर सै। तेरे लत्ते प्रेस करके दे दे है, यो ए कसूर सै। जब देखो उसकी माँ गेल बात लग रहा है, बता। तो फिर अगली अपणी माँ तै 100 कोस दूर आके बैठी, अपणी माँ गेल बतलावै भी नहीं। तन्नै तेरे माँ बाप कितने अच्छे लागे हैं, उसका भी जी कर सकता होगा, फोन मिला दिया होगा। इस बात के ऊपर तेरी क्यां तै खाल जळण लाग रही है भाई? ठीक सै बाबू, जो हो लिया हो लिया, आगे की तो सोचो, और क्यों लड़ाई करण लाग रहे हो घर में? सोच राखी है भाई, मैं तो ना तो लड़ाई का लागू पहले था और ना मैं इब सूं। जा भाई, तू भी अपणा काम कर ले, तू भी कर ले। कह दे तेरी माँ नै, तगाजे तै ल्यावैगी थोड़ी चा की घूंट, चीनी कम ठोकी है उसमें, सारी कमाई तन्नै चीनी के कट्टे में गो के धर दी मेरी। जा भाई, तू भी जा। बेरा ना के होगा अर के ना। मैं जाऊं बाबू। हाँ भाई, कित जा है? नाइट शिफ्ट लग रही है, फोन आया उनका। भाई डट जा, किते नहीं जाणा आज। क्यों? ड्यूटी तो करूंगा। अरे, इस ढूंढ म्ह आग ला के तन्नै ड्यूटी याद आवण लाग रही सै। इस घर के प्रति कोई जिम्मेदारी, कोई फर्ज बणे है कि नहीं तेरा? तो बाबू, ड्यूटी तो करनी पड़ेगी, वा भी ड्यूटी सै मेरी। सारी उम्र पड़ी है ड्यूटी निभावण खातर। अगला फोन आ लिया, आण लाग रहे हैं, किते नहीं जाणा तन्नै। इब रात नै? अरे तो रात नै के, मींह बूंद बरसात चाहे किम्मे होता हो, लेकिन जिसकी बेटी दुखी होगी ना, माँ बाप घर नै टिकेगा नहीं। आण लाग रहे हैं वे। तो दिन में आ जाते, आराम तै बातचीत हो जाती। राम राम चौधरी साहब। राम राम जी। खुश रह बेटी। कैसा काम मचा रख्या जी घर में? चौधरी साहब, छो में क्यों आ रहे हो आप? एक काम करो, पहले बैठ जाओ, आ जाओ। आड़े बैठण खातर ना आए हम, फैसला करण खातर आए हाँ। 150 आदमी लेके ब्याहण गए थे, कोई भाज के ना आ रही म्हारी छोरी। चौधरी, देखो थोड़ा सा आराम तै बोलो। देखो अड़ोस पड़ोस में आवाज जा तो अच्छा कोन्या लागे, सब नै बेरा, रिश्तेदार आ रहे हैं इनके। अर देखो जी, के फैसला होता बालक। इतनी अड़ोस पड़ोस की सोचो ना, तो तम ये काम करो ए कोनी। जी, हमने इसा कर के दिया, न्यू तो बता दो। अपने बेटे पे बूझ ले के कर दिया, और तो देखी जा, छोरी पे हाथ ही ठा दिया, पिटण खातर कोनी दे रखी हमने छोरी। देखो जी। कब ठा दिया हाथ? हाथ कोनी ठाया तन्ने? झूठ क्यों बोलने लाग रहे हो जी? हाथ कोनी ठाया हमने मेरे ऊपर। अरे हाथ ठाण की छोड़ो, फांसी तोड़ रखी तन्ने कत्ती छोरी। जोड़ में फोन करूं, काम लाग रही हूँ माँ, मन्ने टाइम कोन्या माँ, इब मैं न्यू करूँ, मजदूर ले आए हो, बहू ले आए हो? तो जी एक बात बताओ, बहू बेटी तो काम करया करे घर में। न्यू कोई काम ना करता, अक बहू का आते ही तू तो जमा ठाठण बन के बैठ गई। तेरी देही देख, क्यूकर फूल रही है तू ठाली बैठ के। चौधरी, न्यू नहीं करया करते। देखो, आप समझदार सो, आप तै तो मन्ने या उम्मीद कदे भी ना थी, आप इतना हमने भी या उम्मीद ना थी थारे तै, जब तो छोरी ब्याह दी। चौधरी साहब, आप एक बार कहो, चौधरी इतनी गुस्सा ना होगी, थोड़ा नरमाई तै काम करो। बालक सै, किस घर में बालकां की कोना खटपट हो जाती सै, अर बड्डे सां, बड्डे ना माफ करेंगे तो इन्हें कौन समझावेगा? न्यू तो बालकां के जी आशियाने उजड़न लाग जाएंगे, जै हम ना होंगे तो इनके सर पे जी। समझाओ ना चौधरी साहब। तो न्यू उजड़ेंगे तो उजड़ी जाओ, पर छोरी कोनी पिटवाई जा म्हारे पे। चौधरी साहब, जिसकी बेटी आधी रात नै घर नै जाके बड़े है ना, उसके कालजे तै बूझो के बीते माँ बाप पे। तो बाबूजी, अपना आप गई थी मर्जी तै, मैं तो खूब नाट्या था। न्यू कोई कोनी जावे बेटा, अपने घर नै छोड़ के। फांसी तोड़ोगे तो और के करेगी? पाए काटेगी घर तै बाहर। उस दिन की भी तो थी आड़े। इब जमा ई नाकां में दम आ जाएगा तो जा नहीं गई अपने घरां भी ना जाई। तो जी फिर मन्ने एक बात बताओ ना, आप इस बात के लिए आप इनने, मन्ने, इसने, जिसने जो सजा देना चाहो दे दो, लेकिन आप ये फैसले फूसले का जिक्र मत करो जी। म्हारे पूरे खानदान में आज तक इस शब्द का इस्तेमाल भी नहीं होया जी। और आपने म्हारी सजा बताओ, हमने करना के, हमने न्यू बताओ। आपने क्यों सजा देनी है? हम तो अपनी बेटी ने ले जाएंगे, बस हो गया फैसला। आड़े फांसी कोनी तुड़वावां पर थारे पे। बेटा, आड़े तेरी पार नहीं पड़े ने तो तलाक ले ले। तलाक? राज तै तो पूछ लो। बेटी, हम राज पे क्यों बूझांगे? म्हारी छोरी तू है, हमने तो तेरी फिक्र है। तू 2 मिनट चुप हो जा, बात सुन लेण दे। लागी चबर चबर बीच में करण नै। बाबू, सारी गलती राज हर की भी कोनी, मेरी भी है कुछ गलती। तेरी गलती कोनी बेटा, इस लुगाई की गलती है। 24 घंटे फोन पे लागी रहे तेरे गेली, बेरा ना के के बूझ करी जा है। मेरी क्या गलती है इसमें? तो माँ, इबी भी तू न्यू कहण लाग रही है तेरी गलती कोनी। मेरा घर उजड़न की कगार पै आ रहा है। 24 घंटे फोन मिला के बैठी, नू कह, नू कर, नू कर, सारे काम तन्ने नटवाए। इब काजल, तू के कहवै है? माँ, तू अपनी छाती पै हाथ धर के खुद नू कह दे, अक तन्ने मेरे तै उल्टी शिक्षा कोन्या दी ना। मैं तो सारी बात मान्या करती, सारा काम आगा हो के करया करती, पर जिस दिन तै तू मन्ने सिखाण लागी ना, मैं मेरी माँ के स्यामी होगी, मैं बाबू का काम करण तै नाटगी, मैं इन तै उल्टी बोलण लागी। बता और के रह गया? माँ ए होया करे जो बेटी का घर खराब करया करे। उनमें तो तू सै एक। माँ, मैं तो भूल ए गई थी कि एक बहू अपने ससुराल में आके ने अपनी सासू जिसी माँ का हाथ बटाया करे काम में, अर मैं उसने काम बताण लागी बेड पे बैठ के ने, तो फिर मेरी तो आगा आणी ए थी, आज नहीं तो काल। अर जब मैं आज अपने घरां बैठूंगी ना, तो इसमें मेरी ए गलती होवेगी, इनकी गलती कोनी होवे बाबू। बेटी। ना बेटी, तेरी गलती कोनी, तू सही कहे है, मन्ने ही तेरे ती ओळी शिक्षा दी है। सुन गी, माँ बाप बड़ी चाह तै ब्याह करे अपनी बेटा बेटी ने, अर तेरे बरगी लुगाई कर कर की फोन, मार मार की पंप, अर दोनों घरां खराब कर दे सै। बेटी, कोई बात ना, ये छोटी मोटी बात हर घर में होया करे सै, लेकिन समझदार आदमी इन बातां ने दबा दिया करे है, उजागर नहीं करया करते सै। अर तेरा ही घर सै मेरी बेटी, इसने संभाल। अर चौधरी साहब, आप के सोचो हो? मन्ने के बेरा कोन्या था या गंगा किस गंगोत्री ते लिकड़ रही सै, लेकिन मन्ने फिर भी आपके आगे इस बात का जिक्र नहीं करया। वो तो भला हो मेरी बेटी का, इसने अपने आप अपनी बात कबूल ली, अर नहीं तो मैं तो सारी उम्र के नाम का उलाहने में दब गया था ना जी, सारा कसूर मेरा बाजे। लेकिन चौधरण, आपने भी जो करया उसकी गलती मान के, इब आप भी गंगा की तरियां पवित्र हो गए हो। इब इस बात नै आड़े दाब दो साहब, हाथ जोड़ के कहूँ सूं, अर भूल जाओ। चौधरी साहब, हाथ ना जोड़ो, हाथ तो हम सदा आपके आगे जोड़ांगे। बस बेटी के गलतफहमी होगी थी, इसके सिखा सिखा के मेरा के भरी गई, मेरा आगे किमें कही गई, इसका आगे किमें कही। कोई ना, इब इस और बात न, देखो मत ख्यालो, चौधरण बार बार में शर्मिंदा हो है। और कति चिंता ना करो, चलो एक काम करो बेटी, तम तक किमें अच्छा है बढ़िया किमें बना बनू लो, और चलो आप थोड़ा एक बार बैठक में बैठा, माड़ा हल्का मोटा, आ जाओ, आ जाओ। आजा चौधरण। आ जाओ, चलो, चलो, चलो। बैठ भाई, बताओ, हाँ। चिंता ना करो। अच्छा, हो जाएगा। पानी में ले लोगे ना? अरे भाई, थोड़ा नींद, नींद, बनवा ले चाय। नींद।